त राम राम अउ जय जोहार संगवारी हो। आज मैं लेके आ चुके हूँ आप मन बर हमर छत्तीसगढ़ी पबजी क्लैन के गेम प्ले ला लेके। त आज मैं आप मन ला दिखावत हूँ कि हमर साथ कुल मिला के जुड़ चुके हे पूरा 92 झन ह। अउ 92 झन ला आप मन ला ऊपर से दिखात हूँ, कोरी खींच के का सकला गे हवे अउ सब मरे जिये ल एती तेती उत्ता धुर्रा उत्ता धुर्रा भगत हवे। त मैं एक एक करके आप मन ला एकर मन के नाम ला बतात हूँ। त आज जुड़े हमर मन साथ आरडीएक्स प्रशांत के टीम, वेदांत यदुवंशी के टीम, सीजी आसिफ के क्लैन हे, हकई के क्लैन हे, लामा के लेड़ी मन के क्लैन हे, प्रणय सोनी भाई मन के टीम हे, अउ सौरभ दुबे के टीम हे, एक पंकज सिन्हा के टीम हे, वॉरियर्स टिंकू भाई के टीम हे, लीजेंड मोनू के टीम हे, बी लैग बर्स मन के टीम हे, हेल रफ्तार मन के टीम हे, आरडीएक्स घोस्ट हे, पैंथर इशू हे। एमन ऐसे कैसे बहुत ही खतरनाक खतरनाक बंदा मन आज हमर साथ जुड़े हवे। त अभी हमन प्लेन में आ गए हन संगवारी हो, अउ प्लेन में आए के बाद मैं दिखात हूँ आप मन ला कि अभी देखो पूरा 92 के 92 आदमी हवे, अउ कई झन कूद दे हे, अउ कई झन कूदे बर अभी भी बचे हवे। अउ अमन भाई अभी हवा म लटकत रहिस हे। अउ मैं दिखात हूँ संगवारी हो कि सबसे ज्यादा बंदा मन ह कौन से जगह उतरत हे। त सबसे ज्यादा बंदा मन ह मोर हिसाब से यहाँ पास सेवरनी म उतरत हे, अउ सेवरनी के बाद यहाँ पे रोजोक अउ लगभग लगभग पोचिंकी के पास उतरत हवे। त संगवारी हो देखो कि जहाँ पास सबके सब ज्यादा बंदा उतरही, वहाँ पास गेम ला देखे म मजा आही। त संगवारी हो, यहाँ पास यासनाया पोलियाना में लगभग लगभग तीन टीम उतरे हे, जिनमें स्लॉट 3 के टीम हे अउ स्लॉट 6 के टीम हे अउ साथ में हे स्लॉट 16 के टीम हे। त ऊपर से आप मन ला दिखात हों कि यहाँ पास पूरा तीन के तीन टीम उतरे हवय अउ तीनों झन ला आप मन ऊपर से बहुत ही अच्छा से देख सकथो कि कोन ह कते डहान उतरत हवय तेन ला। अउ अगर एक जगह उतरही त एकर मन के फाइट होए के संभावना हे। त यहाँ से हमन कल्टी मारथन अउ थोड़ा आगे निकलथन, देखथन यहाँ पे रमेश सेन के लगथे मोला नेट अटक गया हवे अउ यह चुपचाप खड़े हवे, काबर कि ये अंते तंते एको बूंद हलत नहीं है। अउ रमेश सेन के साथ साथ यहाँ पास उतरे हवे 20 नंबर के स्लॉट अउ 25 नंबर के स्लॉट। अउ 25 नंबर के स्लॉट में मैं आप मन ल बता सकता हूँ कि यहाँ पास हवे चिकन रोल भाई है, रेजर कुसु भाई है, RKO2D है अउ लीजेंड वाइपर है। अउ साथ में 20 नंबर के टीम में भी खतरनाक खतरनाक बंदा मन है, जिनमें से एक धीरू भाई अंबानी भी हवे। त आप मन देखो कि कैसे मारथे धीरू भाई अंबानी एक दूसरा ला। अउ यहाँ पे RKO2D, legend wiper दोनों के दोनों ला गन मिल चुके हवे, अउ फिर भी एमन ह अभी दूसरा गन के तलाश में हवे। अउ यहाँ से थोड़ा आगे बढ़थन संगवारी हो, त यहाँ पे रोजोक में प्रणय सोनी भाई हवे, अउ प्रणय सोनी भाई अभी भी गन के तलाश में हवे, काबर कि एला गन नहीं मिले हवे, अउ गन मिली तभे प्रणय सोनी भाई ह बहुत ही अच्छा से मार सकथे, काबर कि प्रणय सोनी भाई भी बहुत ही ताबड़तोड़ प्लेयर है अउ बहुत ही खतरनाक टाइप से खेलथे। त ऊपर से आप मन ला देखात हों कि यहाँ पास भी लगभग लगभग तीन स्क्वाड उतरे हवे, अउ तीन स्क्वाड में आपस में फाइट लेके संभावना है, परंतु एमन बहुत दूर दूर में है, त अभी फिलहाल एखर मन के फाइट नहीं हो सके। अब तो थोड़ा आगे बढ़थन संगवारी हो, यहाँ पे घातक भाई ह एक बंदा ला यहाँ पास मार सकथे, काबर कि ओकर सामने में है, अउ यहाँ पे घातक भाई ह धड़ाधड़ फायर करके एक झन ला खत्म कर दिसे। त घातक भाई के हो चुके हैं यहाँ पास एक किल, अउ घातक भाई के टीम के भी कुल मिला के अभी हो चुके हवे तीन किल। अउ एक बंदा नॉक रहिसे, त एक बंदा ला अभी रिवाइव देथे कि नहीं दे घातक भाई मन, तेन ला आप मन देख लो। अउ यहाँ पे स्नैक किलर भाई भी है, स्नैक किलर भाई भी बहुत ही खतरनाक प्लेयर है, बहुत ही ओपी प्लेयर हवे ओ भी ह, काबर कि ओ भी बहुत धड़ाधड़ धड़ाधड़ पीटथे एक दूसरा ला। अउ जम्मो संगवारी मन अभी एक दूसरा ला जियावत हवे, अउ जियाए के बाद एकर बाद एमन ह थोड़ा बहुत अपन खून ला बढ़ाही। त अभी हमन ऊपर जाके देखथन संगवारी हो कि अभी यहाँ पास यासनाया पोलियाना का किथे तेन में के झन बंदा हवे। त कुल मिला के अभी यहाँ पास मोर हिसाब से दो स्क्वाड उपस्थित हवे, अउ दोनों स्क्वाड में ताबड़तोड़ फाइट होए के संभावना हवे। अउ घूम फिर के हमन आथन पोचिंकी मा, अउ पोचिंकी मा आके देखथन संगवारी हो, यहाँ पे एक बंदा ह फुल डैमेज हवे, अउ ओकर बाद बी लैग सौरव ह आगे बढ़त हवे, अउ बी लैग के मेंबर मन बहुत ही खतरनाक है। मोला लगथे कि एमन ह एला निपटा दी। अउ ये का देखत हो संगवारी हो कि मोर बोलते ही एमन ऊपर में निपटा दिस हवे, अउ अभी यहाँ पास लूटपाट मचात हे। त बी लैग के सभी मेंबर मन अभी के अभी जिंदा हवे, अउ कुल मिला के अभी तक एमन ह चार किल कर डले हवे, मतलब एक स्क्वाड ला तो खाइच गे हवे एमन ह। त बहुत ही खतरनाक प्लेयर है संगवारी हो, एमन ह बहुत ही ताबड़तोड़ खेलथे। त अभी एकर मन के ला देख लो थोड़ा से, अउ ओकर बाद आगे बढ़बो हमन ह। त यहाँ पे वॉरियर्स टिंकू भाई मन ह भी गाड़ी ला धर के सबसे आखिरी डाहन उतरे रहिस हे, सबसे आखिरी बोले तो झारकी में उतरे रहिस हे, अउ यहाँ से एमन ह आगे निकल सकथे। त हमन आथन संगवारी हो अभी सेवरनी मा, अउ सेवरनी मा काबर कि यहाँ पे दो स्क्वाड है अउ एकदम एकदम नजदीक में हवे, त एक दूसरे के साथ अभी लड़ाई होके बहुत ही ज्यादा संभावना हवे। त देखो संगवारी हो कोन ह कोन ला मारथे। यहाँ पे शायद RKO2D भाई मन ह ये चर्च के बाहर में हवे, अउ ओकर ओ पार में तीन झन बंदा हवे, जो कि हरे स्लॉट नंबर 20 के। त स्लॉट नंबर 20 के संगवारी मन ला अभी ठोक सकथे यहाँ पे RKO2D भाई मन ह। त देखो संगवारी हो का होवत हे तेन ला। अउ यहाँ पे सब ओपन में भगत हवे, अउ चाहे तो RKO2D मन ह एला मार सकथे, लेकिन अभी नी मारिस हे, त होल्ड करके रखे के संभावना है संगवारी हो यहाँ पे RKO2D मन ह। अउ मैं बता देथों कि RKO2D मन भी बहुत ही खतरनाक खतरनाक प्लेयर हवे ओकर टीम म, अउ ओकर टीम म खतरनाक प्लेयर ऐसे ऐसे हवे कि जेकर मन के केडी भी बहुत ही खतरनाक खतरनाक हवे। सबके सब ह अभी चर्च म लुका के बैठे हवे, अउ कोई चर्च के बाहर हवे, अउ कोई चर्च के अंदर हवे। त सामने वाला घर में अभी 20 नंबर के स्लॉट मन ह रुके हवे, अउ एक बंदा ओपन में आके ए दीवाल के ओधा में लुका गे हे संगवारी हो। त दीवाल के ओधा में लुका के बहुत ही गलत करिस हे, काबर कि ओती बर पूरा के पूरा स्क्वाड हवे, अउ पूरा के पूरा स्क्वाड हवे, त एला आसानी से निपटा सकथे। तो यहाँ पे ओपन में निकल गे हवे, अउ ओपन में निकलते साथ में का देखथो संगवारी हो कि रेजर कुस्सू ह यहाँ पे 20 नंबर के स्लॉट के एक बंदा ला खतम कर दिस हवे, अउ पूरा जान समेत खतम कर दिस हे। त निपटा दे संगवारी हो यहाँ पास पूरा, अउ एती बर बचिस अब सिर्फ दो बंदा। त RK2D वाले मेंबर मन के ऊपर बहुत ही शानदार मौका है, बहुत ही खतरनाक मौका है कि ए मन ह फटाफट एकर ऊपर रश कर सकथे, काबर कि एमे से एक बंदा के हेल्थ अभी भी बहुत डाउन हवे, अउ एक बंदा ह थोड़ा हील करके रखे हुए हवे ऊपर म, त होल्ड करे संगवारी हो, त होल्ड करइया मन ला मारना बहुत ही आसान रहिथे, अउ RK2D भाई मन ह ए काम ला बहुत ही बखूबी कर सकथे। त देखो संगवारी हो का होथे यहाँ पास, यहाँ पास RK2D मन ह धीरे धीरे, धीरे धीरे करके आगे बढ़े के कोशिश करत हवे, अउ अगर ए मन ह एक आध बम वम फेंक के एक आध झन ला नॉक कर दिही त, अउ यहाँ पे एक झन ला नॉक कर चुके हे संगवारी हो रेजर कुस्सू ह, त बचिस सिर्फ एक बंदा। त एक बंदा ला मारे बर सबके सब एक साथ घुसत हवे, अउ ये बंदा भी बहुत खतरनाक लगत हे संगवारी हो। अउ यहाँ पे ये बंदा ला मारे के लिए सबके सब आगे हवे, अउ लेट के एक झन ला नॉक कर दिस। अउ ओहो, यहाँ पे RK2D भाई ह ए बंदा ला खतम कर दिस हे, अउ कुल मिला के RK2D भाई मन ह 20 नंबर के स्लॉट ला पूरा के पूरा निपटा दिस हवे। त RK2D भाई मन के बहुत ही शानदार प्रदर्शन रहिस हे। अउ यहाँ पे कार लेके आ चुके हवे यहाँ पे प्रणय सोनी भाई मन ह, अउ प्रणय सोनी भाई मन भी बहुत ही खतरनाक प्लेयर हवे। त प्रणय सोनी भाई मन ह अभी स्कूल के साइड वाला अपार्टमेंट म घुस गे हवे, अउ ए बड़े बड़े कुरिया मन म अभी गन उन ला खोजत हवे। त संगवारी हो, यहाँ पे CG अभय भाई मन के भी फाइट होथे, अउ हकई सिंह चाहे तो CG अभय मन सबके सब नॉक हो चुके हवे, अउ हकई सिंह यहाँ पे मारत हवे, अउ हकई सिंह ला देखो संगवारी हो कि मार सकथे। ओहो, यहाँ पे हकई सिंह भाई ह खतम हो गिस हे। अउ 22 नंबर के स्लॉट के मन ह बहुत ही बेहतरीन प्रदर्शन करिस हे। त एक संगवारी एखर मन के नॉक हो गे रिहिस हे, फिर भी एमन ह एक दूसरा ला बचा लिस हे। त संगवारी हो, अब आथन हमन मिलिट्री बेस में, काबर कि मिलिट्री बेस में अभी राइट प्रशांत मन के टीम अउ साथ में एक अउ टीम अभी भी फाइट लेवत हवे। त देखो संगवारी हो का होथे, यहाँ पास राइट प्रशांत ह TPP लेवत हवे अउ बहुत ही सुंदर TPP लेथे, चाहे तो सामने से अगर कोई आही त ओला मार सकथे। अउ संगवारी हो, यहाँ पे सोलो PK बाहर में रहते हवे अउ यादव भाई ह भी लौट के देखत हवे। अउ देखो यहाँ पे सोलो PK ह एक झन ला नॉक कर दिस हवे अउ यादव भाई ह फुल स्प्रे देवत हवे। त यादव भाई ओला निपटा सकथे, पर यादव भाई नहीं निपटाइस हे। त सोलो PK भाई ह यहाँ पास लेट के एक ला नॉक कर दिस हवे अउ साथ में अभी एक बंदा आवत हवे। त यहाँ पे RDX प्रशांत भाई, RDX प्रशांत भाई अंदर घुस गे हवे अउ RDX प्रशांत भाई के ऊपर धड़ाधड़ धड़ाधड़ फायर होथे अउ यहाँ पे RDX प्रशांत भाई नॉक हो चुके हवे अउ RDX प्रशांत भाई के साथ में ओकर टीममेट भी ह नॉक हो चुके हवे। मोला लगथे कि ओकर टीममेट के पास या तो बंदूक के गोली खतम हो गे रहिस हे या फिर ओह धरा रपटी में गन उन ल धरे बर भुला गे रहिस हे। त संगवारी हो, यहाँ पे राइट प्रशांत भाई ह अउ ओकर एक झन टीम के मेंबर ह खतम हो गे हे। अब बचिस हे सिर्फ सोलो PK भाई ह। त सोलो PK भाई भी बहुत ही खतरनाक प्लेयर हरे, हालांकि बीच में ओह पबजी खेले बर छोड़ दे रहिस हे, लेकिन अगर पबजी खेले बर छोड़ दे, एखर मतलब ए नहीं कि ओह पबजी नइच खेल सकी करके। तो यहाँ पे दो किल करके सोलो PK भाई ह गाड़ी ला धर के, जरे भुंजाए वाले गाड़ी ला धरे धरे आगे निकलत हवे अउ पीछे से ओला फायर दे सकथे यहाँ पे ए वाले भाई ह। त देखो संगवारी हो का होथे, यहाँ पे एक बंदा नॉक पड़ेच के पड़े हवे अउ ओला बचा सकथे अभी पीछे से। त संगवारी हो, यहाँ पे सोलो PK भाई ला दो तीन गोली पड़िस हे अउ सोलो PK भाई ह गाड़ी ले कूद दिस हवे। अउ मोर हिसाब से सोलो PK भाई ला सामने में वेट करना चाहिए, ताकि एमन ह अगर आए सामने से त एला मार सके। अउ रेबल भाई ह यहाँ पर जोन में निकलत हवे, त अपन संगवारी ला बचाथे कि नहीं बचाथे, तेन ला देख लो संगवारी हो। मोला नहीं लगत हे कि बचा पाही, काबर कि ओकर खून एकदम एक आध बूंद बचे हवे अउ यहाँ पे ओह पूरा खतम हो चुके हवे। त संगवारी हो, यहाँ पे रेबल भाई ह दौड़त दौड़त निकलत हवे अउ ऊपर से सोलो PK भाई के पास एडवांटेज हवे, काबर कि ओह ऊपर म हवे अउ ए तरी म गोंजाए हवे ए वाला भाई ह। त देखो का होथे संगवारी हो, यहाँ पास भाई के पास बंदूक के गोली घलो नहीं हवे अउ यहाँ पे सोलो PK ह लेफ्ट से आगे हवे अउ सोलो PK ह धड़ाधड़ धड़ाधड़ फायर करके यहाँ पे खतम कर दिस हे रेबल ला अउ रेबल के यहाँ पास खात्मा हो चुके हे संगवारी हो। त संगवारी हो, आसमान के ऊंचाई से हमन सीधा नीचे आथन अउ यहाँ पे आथन सीधा स्कूल वाले अपार्टमेंट मन म। त स्कूल वाले अपार्टमेंट मन अभी लगभग लगभग तीन स्क्वाड हवे अउ तीन स्क्वाड हवे त आपस में एखर मन के फाइट हो सकथे संगवारी हो। यहाँ पे प्रणय सोनी भाई मन के ताबड़तोड़ फाइट होथे अउ प्रणय सोनी भाई एक झन ला नॉक कर दिस हे अउ नॉक करे के बाद पूरा खतम कर दिस हे। त प्रणय सोनी भाई के यहाँ पास खतरनाक प्रदर्शन देखो संगवारी हो। यहाँ पे फिर से एक नॉक बंदा ला फिनिश कर दिस हे प्रणय सोनी भाई ह, अउ साथ में पीछे में एक अउ बंदा हवे, त देखो संगवारी हो ओला मार सकथे कि नहीं मार सके। त प्रणय सोनी भाई यहाँ पे कवर ले लेके, कवर ले लेके मारत हे अउ बहुत ही शानदार खेल के प्रदर्शन करत हे संगवारी हो। अउ प्रणय सोनी भाई यहाँ पास फिर से एक झन ला नॉक कर दिस हवे अउ प्रणय सोनी भाई के बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करिस संगवारी हो। त यहाँ पास लगभग लगभग प्रणय सोनी भाई ह लगभग लगभग तीन से चार किल लिस हे संगवारी हो। त प्रणय सोनी भाई के कुल मिला के पाँच किल हो चुके हवे अउ अगर इसे ही खेलत रही त प्रणय सोनी भाई ह आज के हमर विजेता टीम भी बन सकत हवे। त अभी प्रणय सोनी भाई ह अउ किल ले सकथे संगवारी हो, अउ किल ले सकथे। त यहाँ पे बाहर में आ गया हवे प्रणय सोनी भाई ह, अउ घूम घूम के देखत हवे कि बंदा मन सब कते ढान हवे। त यहाँ पे देखो संगवारी हो, प्रणय सोनी भाई, मैं आप मन ला बार बार बताथों कि प्रणय सोनी भाई बहुत ही खतरनाक हवे। अउ साथ में यहाँ पास आ गए हवे बी लैग के मेंबर मन ह, अउ बी लैग के मेंबर मन आ गए संगवारी हो, ओमे से WRK भाई ह नॉक हो चुके हवे, अउ बी लैग के मेंबर मन ह अभी भी खतरनाक फाइट ले सकथे यहाँ पे प्रणय सोनी भाई मन से, काबर कि बी लैग के बंदा मन भी ह बहुत ही खतरनाक हे, जो कि आप मन ह पिछले वीडियो में देख ही चुके हो। त यहाँ पे प्रणय सोनी भाई मन के में इंसेन वन हवे, प्रणय सोनी भाई मन के घर में इंसेन वन हवे, अउ इंसेन वन ला भी अभी मारे बर देखो कि का करथे प्रणय सोनी भाई मन ह। त स्मोक ला फेंक के यहाँ पास कंफ्यूज कर दे हवे प्रणय सोनी भाई मन ला, अउ प्रणय सोनी भाई मन ह मौली ला फेंकिस हे, अउ मौली ला फेंक के थोड़ा से जला दिस हे एला। त देखो संगवारी, मौली से बच गए हवे यहाँ पे इंसेन वन ह, अउ इंसेन वन ह सोलो हवे संगवारी हो, जो कि एक किल करके अभी भी रुके हवे। अउ यहाँ पे अगर इंसेन वन ला जीतना है त 1 वर्सेस 3 के क्लच मारे ला लगही, काबर कि क्लच मारही तभे यह जीत सकथे। पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो। किधर, किधर, किधर? उधर देखो। मुर्गी है, मुर्गी, मुर्गी है। मुर्गी, मुर्गी नहीं है, ये मुर्गी नहीं है। त संगवारी हो, यहाँ पे पीछे नहीं देखिस हे, अउ पीछे नहीं देखिस हे त प्रणय सोनी के बम से नॉक हो गिस हवे ओकरे मेंबर ह। त प्रणय सोनी भाई यहाँ पे गाड़ी में फिर से तपाई टाइप के दिस हे, अउ एक बार फिर से मैं अपन हंसी ला रोक नहीं पात हूँ। त आप मन कभी भी अगर आपके संगवारी पीछे से बम फेंकत रही त पीछे जरूर देखू, काबर कि पीछे ला नहीं देखू त कांदा ला धर डरहू। अउ संगवारी हो, यहाँ पे गाड़ी वाला ह सामने में निकल गया हवे, अउ बी लैग बर्ड्स ह बहुत ही खतरनाक दिमाग लगाए संगवारी हो, अउ एखर मन के छत के ऊपर में आ गया हवे। त एमन ह जान पाथे कि नहीं जान पाथे, तेन ला देखो संगवारी हो यहाँ पास, अउ यहाँ पास अगर एमन ह नहीं जान पाही त आराम से बी लैग बर्ड्स ह प्रणय सोनी मन के टीम ला पूरा खत्म कर सकथे। तो बी लैग बर्ड्स बहुत ही खतरनाक प्लेयर हरे, आप मन ला बार बार बतात हों। अउ ओ ऊपर म लुकाए हवे अभी, त ऊपर म देखो संगवारी हो कइसे करत हे तेन ला, अउ लुका लुका के निहर निहर के मारत हवे यहाँ पे प्रणय सोनी ला। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे प्रणय सोनी के ओह रिश्तेदार निकल जाथे, त प्रणय सोनी भाई मन ह थोड़ा से बातचीत हो जाथे, त ओला आप मन ह सुन लो। तुम मेरे पापा के दोस्त हो। हाँ, मैं तुम्हारे पापा का भी दोस्त हूँ और तुम्हारे मामू का भी। संगवारी हो, मैं आप मन ला हमेशा से बतात हूँ कि ये पबजी के गेम हरे अउ यहाँ कोई पापा मामा कका भतीजा नहीं चले। तो यहाँ पे प्रणय सोनी भाई ला खत्म कर दिस हे ओकरे पापा के दोस्त ह अउ ओकरे मामा के भी दोस्त ह। तो यहाँ पे बी लैग के एक मेंबर ह बम फेंकिस हे अउ बम फेंक के सीधा एखर मन ऊपर रश करे के सोचत हे। त यहाँ पे ऊपर से बहुत ही तबाही टाइप के मारते जात हे यहाँ पे बी लैग बर्ड्स ह, अउ बी लैग के एक मेंबर ह नीचे से आवत हवे। त संगवारी हो, देखो यहाँ पे इंस्टेंट फाइट होए के बहुत ही ज्यादा संभावना हवे, अउ यहाँ पे प्रणय सोनी भाई ला रिवाइव भी मिल चुके हे, अउ प्रणय सोनी भाई ह हेल्थ वेल्थ सब लगा चुके हवे। त प्रणय सोनी भाई के अभी खून ह पूरा हो चुके हवे, अउ प्रणय सोनी भाई ह देखो कि अब मारथे कि नहीं मारे, काबर कि प्रणय सोनी भाई मैं आप मन ला बार बार बतात हों कि बहुत ही खतरनाक प्लेयर है, वो बहुत ही उम्दा खिलाड़ी है वो। त संगवारी हो, यहाँ पे बी लैग बर्ड्स ह फिर से ऊपर में गिस हे, अउ ऊपर में जाए के बाद एक कन गोली मार के फिर से तरी कोती आ गिस हवे, अउ तरी कोती आके देखो संगवारी हो कि मारथे कि नहीं मारे तेन ला। अउ बी लैग के बंदा के साथ में अभी प्रणय सोनी भाई मन के फाइट होए के अभी भी संभावना बने हुए है संगवारी हो। त अभी एमन ह नीचे अउ ऊपर में हवे, त तरी कोती अभी प्रणय सोनी भाई मन हे अउ ऊपर में हवे बी लैग के मन ह। त संगवारी हो, देखो कि फाइट लेथे कि नहीं ले, काबर कि मोला नहीं लगत हे कि एमन ह आपस में फाइट लिही, दोनों झन लुका लुका के बैठत हे। अउ संगवारी हो, ए टीम के अलावा अभी एक टीम अउ आ चुके हे, जो कि 22 नंबर स्लॉट के टीम हे। अउ 22 नंबर के स्लॉट के टीम अभी भी बहुत ही खतरनाक साबित हो सकथे एखर मन बर, काबर कि 22 नंबर के टीम ह यहाँ पे थर्ड पार्टी कर सकथे संगवारी हो। त देखो, यहाँ पे बी लैग बर्ड्स ह TPP ले ले हे अउ सामने में आवत हवे बंदा मन ह। त अउ यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से फायर करिस हे अउ हेडशॉट मार के एक झन ला खत्म कर दिस हे। अब बचिस हे प्रणय सोनी भाई ह। त प्रणय सोनी भाई ला देखो संगवारी हो, निपटाथे कि नहीं निपटाए। सोनी भाई के एक बंदा ला अउ मार दिस हवे। अब बचिस हे प्रणय सोनी भाई ह। त देखो प्रणय सोनी भाई का करथे तेन ला। अउ यहाँ पास गड़गी गड़गी, ओहो, यहाँ पे प्रणय सोनी भाई ला भी खत्म कर दिस हवे। त अब बचिस संगवारी हो यहाँ पे ग्राउंड लेवल में दो टीम, अउ यहाँ पे थर्ड पार्टी करत हुए बी लैग के एक बंदा ला फिर से खत्म कर दिस हवे 22 नंबर के स्लॉट वाले टीम ह। त संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बुरा होइस हे बेचारा बी लैग के एक मेंबर के साथ, जो कि थर्ड पार्टी के शिकार हो गए हे। त यहाँ पे बी लैग बर्ड्स अभी भी जिंदा हवे, त अभी भी एखर मन के चिकन डिनर के चांस हवे, काबर कि ये भी 1 वर्सेस 4 के क्लच रखे के एखर पास क्वालिटी हवे। बी लैग बर्ड्स अकेला बचे हवे, अउ एह आज के अकेला राजा साबित हो सकथे। त बी लैग बर्ड भाई ह यहाँ पे चाहा पानी ला पियत हवे, अउ देखो संगवारी हो कि एमन ह फाइट लेथे कि नहीं ले। मोला नहीं लगत हे कि यहाँ पास आसपास फाइट हो सकथे, काबर कि होल्ड करके रखत हुए हवे अउ अकेला बचे हवे। त संगवारी हो, आगे बढ़थन अउ यहाँ पे देखथन कि एलेक्सी कोमल भाई मन के का हाल चाल हे। त एलेक्सी कोमल भाई मन भी यहाँ पास एक स्क्वाड से घिरे हुए हवे अउ एलेक्सी कोमल भाई मन ला गाड़ी मिल चुके हवे। त एकर एक बंदा अभी भी ओ डाहन पीछू डाहन रुके हुए हवे, त एक बंदा ला ले पाथे कि नहीं ले पाए, तेन ला देखो संगवारी हो। यहाँ पे एलेक्सी कोमल भाई मन के एक बंदा पीछे में हवे अउ एलेक्सी कोमल भाई के एक बंदा ऊपर बहुत ही ताबड़तोड़ टाइप से फायरिंग होवत हे। त यहाँ पे आरडीएक्स घोस्ट ह एलेक्सी कोमल मन के एक बंदा ला नॉक कर दिस हवे। अउ देखात हूँ संगवारी हो मैं आप मन ला आरडीएक्स घोस्ट के मैच ला कि ओह कैसे टाइप के नॉक करिस हवे तेन ला। त यहाँ पे नॉक कहाँ भैया, यहाँ पे फिनिशे कर दिस हे आरडीएक्स घोस्ट ह। बहुत ही शानदार खेल के प्रदर्शन करिस संगवारी हो। यहाँ पे एलेक्सी कोमल भाई मन के एक बंदा ला सीधा नॉक करके फिनिशे कर दिस हवे। त अब बचिस हे एलेक्सी कोमल भाई मन के टीम में पंकज भाई अउ आरडी रोशन भाई ह। त आरडी रोशन भाई अउ पंकज भाई भी बहुत ही खतरनाक प्लेयर हे अउ साथ में एलेक्सी कोमल भाई भी ह बहुत ही खतरनाक प्लेयर हे। त संगवारी हो, अभी ग्राउंड लेवल में देखो कि यहाँ पास, अरे, यहाँ पास एक बंदा अउ हे संगवारी हो, पर ओ ह मोला तो दिख नहीं पात हे कि कते डाहन हवे तेन ला। त अभी मैं आप मन ला थोड़ा से ऊपर जा, ओहो संगवारी हो, यहाँ पे अकेला राजा वाले भूमिका निभाथे भाई ह, जो कि यहाँ पास चुपचाप लेटे हुए हवे। अउ देखथन कि लेटे लेटे एक आध झन ला मारथे कि नहीं मारे, कि ए ह बहुत ही खतरनाक टाइप के कैंप करत हे संगवारी हो, काबर कि अभी तक एमन ला कोई ला पता नहीं है कि अभी यहाँ पे एक बंदा ह लेटे हुए हवे। अउ यहाँ पे एलेक्सी कोमल भाई ह गाड़ी ला लेके सामने में आथे, पर अगर गाड़ी ला एकर सामने में लाही त ए ह यहाँ पास निपटा सकथे संगवारी हो, काबर कि ये खतरनाक टाइप से कैंप करत हे। अउ यहाँ पे एलेक्सी कोमल भाई ला धड़ाधड़ धड़ाधड़ फायरिंग दिस हे संगवारी हो, अउ एलेक्सी कोमल भाई ला पूरा खतम कर दिस हे यहाँ पे कैंप करके। अउ एलेक्सी कोमल भाई के दिमाग बहुत ही ज्यादा खराब हो गए होही, काबर कि ओला पता नहीं चलिस हे कि ओह कैसे टाइप के खतम होइस हे। त अभी एलेक्सी कोमल भाई के मेंबर मन अभी भी जिंदा हवे, जो कि पंकज भाई हे। अउ पंकज भाई अभी भी ओ साइड से घूम के आवत हवे, त आते आते 23 नंबर के स्लॉट के बंदा ला नॉक कर सकथे अउ फिनिश भी कर सकथे, काबर कि यह अकेला बचे हवे। त संगवारी हो, देखो भागथे। अउ यहाँ पे पंकज भाई ह उजी में गदगद गदगद मार के 23 नंबर स्लॉट के बंदा ला खतम कर दिस हे। अउ पंकज भाई बन गए यहाँ पास बहुत ही ताबड़तोड़ प्लेयर। त यहाँ पे आरडीएक्स घोस्ट मन ह गाड़ी ला धर के आगे निकलत हवे, अउ यहाँ पे पंकज भाई मन ह खतरनाक टाइप से लूट करत हे। त संगवारी हो, देखो का होथे। अउ यहाँ पे ब्लैक बर्ड भी है वहाँ पास, 1 वर्सेस 3 के सिचुएशन से बच के आ चुके हैं संगवारी हो। अउ यहाँ पे आके सीधा ए वाला वेयर हाउस में घुस चुके हवे। त ये वाले ह वेयर हाउस में घुस चुके हवे, जो कि अभी जोन में है। अउ बहुत ही सही जगह में है अभी ब्लैक बर्ड भाई ह, काबर कि जोन में हवे त जगह बहुत ही ज्यादा सुरक्षित हवे। त संगवारी हो, देखो मैं ह ऊपर से जाके आप मन ला दिखात हूँ कि यहाँ पास आसपास में तीन चार टीम हवे, तीन चार टीम के बीच में ब्लैक बर्ड्स भाई ह घिरे हुए हवे। त यहाँ पे देखो संगवारी हो, चिकन रोल भाई मन भी यहाँ पे बहुत ही तगड़ा टाइप के होल्ड करके रखे हुए हवे। अउ ब्लैक बर्ड भाई ह वहाँ पास हवे। त देखो संगवारी हो का होथे तेन ला, यहाँ पे कोई ओपन में जावत हे अउ कोई घर में रुक के कैंप करत हवे। त यहाँ पास एक गाड़ी जावत हे संगवारी हो, त देखथन कि यहाँ पे चिकन रोल भाई मन ह एक गाड़ी ला मार सकथे कि नहीं मार सके। त गाड़ी के आवाज संगवारी धीरे धीरे आवत हे अउ गाड़ी ला एमन ह स्पॉट करे के कोशिश करत हे। त संगवारी हो देखो यहाँ पास कि गाड़ी ला कोन मारथे अउ कोन ह बंदा मन ला गाड़ी से उतारथे तेन ला। त संगवारी हो, गाड़ी ह सामने में आ चुके हवे अउ ओती बर ले फायरिंग चलत हवे। त यहाँ पे चिकन रोल भाई मन ह फायरिंग करत हे अउ देखो कि एक आध झन ला उतार सकथे गाड़ी ले कि नहीं उतार सके तेन ला। त मैं ह अभी आप मन ला देखात हूँ कि चिकन रोल भाई मन ह कैसे टाइप के फायरिंग करत हे। अउ यहाँ पे रेड डॉट लगा के एकेएम में फायरिंग करिस हे, पर चिकन रोल भाई ह एको झन ला नहीं उतार सकिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे ओकर सामने से गाड़ी ह निकल गिस हे। त आरकेओ 2D भाई मन अउ चिकन रोल भाई मन ह यहाँ पे गाड़ी से बंदा ला नहीं उतार सकिस हे अउ चुचवात रहि गे यहाँ पास आरकेओ 2D भाई मन ह। तो यहाँ पे चिकन रोल अउ आरकेओ 2D भाई मन के स्प्रे ह बहुत ही खराब टाइप के रहिस हे संगवारी हो। त ए मन ह एको झन ला नहीं उतार सकिस हे अउ एको झन ला मार भी नहीं सकिस हे। त संगवारी देखो अब का होथे यहाँ पे, लीजेंड वाइपर भाई मन ह यहीं पास हवे अउ साथ में हे आरकेओ 2D भाई मन ह। एती बर पंकज भाई मन ह कुरिया म गोंडे हे अउ आरडी रोशन भाई भी ह यही तरफ हवे। त संगवारी हो देखो अब का होथे, अब ए मैच के लास्ट आ चुके हवे, काबर कि जोन भी आखिरी बन चुके हवे। त आखिरी जोन में संगवारी हो रोज आप मन जानत हो कि आखिरी जोन में सबसे खतरनाक टाइप के फाइट होथे अउ आज के आखिरी जोन के फाइट बहुत ही खतरनाक होही, ए मैं आप मन ला पहिली ले बता देत हूँ। त दिल थाम के बैठ जाओ संगवारी हो, काबर कि आखिरी जोन ह स्टार्ट हो गया हवे। अउ यहाँ पे देखो संगवारी हो कोन फायरिंग करत हे, यहाँ पे सोनवानी भाई ह फायरिंग करत हे अउ यहाँ पे बहुत लेट कर दिस हवे 12 नंबर स्लॉट के एक बंदा ला, अउ यहाँ पे गाड़ी ला ला दिस हे ओकर सामने म, त एला नहीं मार सकिस हे संगवारी हो। त ए ओकर संगवारी के बहुत ही बड़े गलती साबित हो गए अउ यहाँ पे मारत बंदा ला नहीं मार सकिस हे। त संगवारी देखो अब का होथे आगे में, काबर कि लास्ट जोन हो चुके हे अउ लास्ट जोन हो चुके हवे, त यहाँ पे फाइट बहुत ही खतरनाक टाइप से हो सकथे। देवकरण भाई ह यहाँ पे सूजी पानी लगावत हवे अउ साथ में यहाँ पे आगे हवे लीजेंड मोनू भाई मन भी ह। त लीजेंड मोनू भाई मन देखो संगवारी हो, यहाँ पे ताबड़तोड़ टाइप के गाड़ी ला फायर करत हवे अउ गाड़ी ला फायर करके यहाँ पास गाड़ी ला लगभग लगभग खतम करे के स्थिति में ला दे हवे। त ऊपर जाके आप मन ला देखात हों संगवारी हो कि कोन ह कइसे करत हवे अउ कोन ह कते मेर हवे। त यहाँ पे देखो संगवारी हो, 2 नंबर के स्लॉट के बंदा मन ह ए साइड हवे अउ साथ में यहाँ पे एक बंदा नॉक हो चुके हवे, जो कि M249 से नॉक होए हे हाइड्रा कैप भाई ह। त हाइड्रा कैप भाई ला बचा सकथे संगवारी हो यहाँ पे, काबर कि ओखर बंदा मन अभी जिंदा हे अउ साथ में बी लैग के बंदा भी अभी जिंदा हे संगवारी हो। त देखो का होथे यहाँ पे, बहुत ही इंस्टेंट सिचुएशन बन चुके हवे कि यहाँ पे ककरो मैच ला देखो त हर तरफ फाइटे फाइट, फाइटे फाइट होवत हे संगवारी हो। तो ई फाइट के बीच में कई झन मन ह लुका लुका के, चुरा चुरा के भी बैठे हुए हवे, कई झन लुका गे हे अउ कई झन सो गे हवे, सुत गे हवे संगवारी हो। त देखो का होथे यहाँ पे, होल्ड करके रखे हुए हवे कई झन ह अउ कई झन घिरलत घिरलत रेंगत हवे। त हाइड्रा कैप भाई यहाँ पास नॉक हो चुके हवे अउ अंतर्यामी भाई ह ओला रिवाइव दे बर जावत हवे। त देखो संगवारी हो, ओला रिवाइव मिलथे कि नहीं मिले। त मोला लगथे कि रिवाइव मिल पाही, काबर कि स्मोक उस्मोक सब डाल दे हवे। लेकिन साथ में यहाँ पे पंकज भाई ह रोज रोज थोड़ी ना छत पर चढ़ते हैं, हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए कि नहीं? अरे, इधर क्या मदारी का खेल हो रहा है जो हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए? नॉनसेंस। अरे रे। बी लैग भाई ह, जो कि आज के अकेला राजा बने हुए हवे, ओला अभी ककरो से फाइट से कोई मतलब नहीं है। ओ अभी ऊपर में जाके मस्ती मजाक करत हवे। त संगवारी हो, देखो यहाँ पास का होथे, काबर कि यहाँ पे फाइट बहुत ही खतरनाक टाइप के होवत हवे। अउ यहाँ पे हाइड्रा कैप भाई नॉक हो चुके हवे अउ ओकर क्लैन के लगभग लगभग दो बंदा, अउ यहाँ पे हाइड्रा कैप भाई मन के पूरा टीम खतम हो गिस हे लीजेंड मोनू भाई के द्वारा। त लीजेंड मोनू भाई के लिए बहुत ही जोरदार ताली संगवारी हो। अउ यहाँ पे लेटे हे कोई, कोई घोंडे हे, कोई लेटे हे, कोई बैठे हे, कोई सूते हे। अब का बताओं संगवारी हो, काबर कि लास्ट जोन हे, अउ लास्ट जोन तो रहिथेच पिटपिटी सांप मन के। त यहाँ पे एक पिटपिटी सांप हे सौरभ दुबे भाई ह। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे ताबड़तोड़ टाइप के फायरिंग करिस हे 3 नंबर स्लॉट के बंदा ह, अउ 3 नंबर स्लॉट के बंदा ला कम आंकिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे वाइपर भाई ह आगे जात रहिस हे 3 नंबर स्लॉट के बंदा ला कम आंक के, त यहाँ पे बम ला खींच दिस संगवारी हो। अउ बम यहाँ पे दरवाजा ला टकरा के ओकरे पास वापस गिर गिस हे। त अभी बहुत ही अच्छा मौका हे कि अपन संगवारी ला रिवाइव दे बर जा सकथे। त चिकन भाई रोल भाई के पास अभी भी मौका हवे संगवारी हो कि वो जा सकथे। अउ यहाँ पे ग्रेनेड के कारण मार नहीं सकिस हे चिकन रोल ला। अउ संगवारी हो, ग्रेनेड के कारण चिकन रोल ह बच गे हे। त दूसरा ग्रेनेड के पिन ला खींचत हे यहाँ पे 3 नंबर स्लॉट के बंदा ह। अउ 3 नंबर स्लॉट के बंदा ह बम ला खींचे के बाद मोला लगथे कि एखर ऊपर रश कर दिही करके। अउ संगवारी हो, मैं एकदम सही पकड़े हवं। अउ यहाँ पे 3 नंबर स्लॉट के बंदा धीरे धीरे आगे बढ़त हे। अउ यहाँ पे चिकन रोल ला झिगल कर करके, झिगल कर करके थोड़ा सा डैमेज दिस हे। अउ यहाँ पे संगवारी हो, दोनों के दोनों ला खतम कर दिस हे संगवारी हो। त यहाँ पे चिकन रोल भाई मन के पूरा के पूरा समाप्त हो चुके हवय। अउ यहाँ पे तीन किल हो चुके हवय 3 नंबर स्लॉट के बंदा के। त यहाँ पे पंकज भाई यहाँ पे बम में नॉक हो चुके हे संगवारी हो, जेन ला नॉक करे हे आज के बी लैग बर्ड्स भाई हा, जो कि बहुत ही मजा करके आज के गेम ला खेलत हवय। त संगवारी हो, एकर से कुछ सीखो अउ बी लैग बर्ड भाई की तरह मजा करके गेम ला खेलो, तभे आप मन ला भी मजा आही। तो यहाँ पे बी लैग बर्ड भाई हा पंकज भाई ला पूरा खतम कर दिस हवय। अब बचिस हे पंकज भाई के एक स्क्वाड के एक मेंबर हा। त बी लैग बर्ड भाई हा ओला भी मारे के लिए आगे बढ़ चुके हे। अउ रोशन भाई हा ऊपर म हावे संगवारी हो, जो कि पंकज भाई के खतरनाक टाइप से पार्टनर रहिस हे, लेकिन पंकज भाई ला बचा नहीं सकिस हे, काबर कि बी लैग बर्ड भाई हा सुते सुते बम ला फेंक के यहाँ पे पंकज भाई ला सीधा नॉक फिनिश कर दिस हे। त संगवारी देखो अब कोन का दिमाग लगाथे तेन ला। तो यहाँ पे आरडी रोशन भाई हा चाहे त यहाँ पास नीचे उतर के मार सकथे बी लैग बर्ड भाई ला। अउ देखो कि का दिमाग लगाथे, यहाँ पे सीढ़ी में मोली फेंक दे हवे, सीढ़ी में मोली फेंक दे हवे। बी लैग बर्ड भाई हा यहाँ पे, का बोलथे, स्मोक ला फेंकत हवे, अउ स्मोक ला फेंकत हवे संगवारी हो, तो यहाँ पे पूरा धुआं धुआं हो जाही, अउ धुआं के बीच में एमन ह बहुत ही कंफ्यूज हो सकथे। तो यहाँ पे रोशन भाई फाइनली कूद दे हवे अउ रश कर दे हवे यहाँ पे। तो देखो संगवारी हो, बी लैग बर्ड्स ला मार सकथे कि नहीं मार सके। अउ रोशन भाई ह यहाँ पे घूम घूम के, घूम घूम के मारत हे संगवारी हो। ओ संगवारी, यहाँ पास बी लैग बर्ड्स भाई ह रोशन भाई ला खतम कर दिस हे। अउ सौरभ दुबे भाई मन ह अभी भी लेटे हुए हवे संगवारी हो। त देखो संगवारी हो, बहुत ही लास्ट जोन बन चुके हवे अउ अभी भी यहाँ पे नौ बंदा जिंदा हवे। त लास्ट जोन में नौ बंदा जिंदा हे, त यहाँ पे फिर भी फाइट हो सकथे संगवारी हो। अउ सबके सब अभी अलग-अलग बिखरे हुए हवे। अउ यहाँ पे स्नैक किलर भाई भी बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करे संगवारी, जो कि आठ किल करके अभी भी जियत हवे। अउ आज के सबसे ज्यादा किल शायद स्नैक्स भाई ही करे हवे। और यहाँ पे सोनवानी भाई भी बहुत ही ताबड़तोड़, ओहो, यहाँ पे सोनवानी भाई भी खतम हो चुकिस हे संगवारी हो। त त मैं अब आप मन ला ऊपर जाके अभी हाल चाल ला दिखात हूँ कि कौन बंदा बचे हवे अउ कौन बंदा कहाँ हवे। त यहाँ पे देखो संगवारी हो, कौन कौन ह ऊपर में हवे, कौन कौन नीचे में है अउ कौन कौन जोन में है। त यहाँ पे ब्लैक बर्ड्स ह अभी भी जोन के बाहर में है संगवारी हो, अउ ओकर सामने में एक बंदा हवे, अउ सौरभ दुबे भाई मन ह साइड में लेटे हवे, अउ यहाँ पे स्नैक्स किलर मन ह लगातार फायरिंग करत है संगवारी हो कि एक आध दू झन ला मार सके करके। त देखो संगवारी हो, कौन ह कौन ला मारथे अउ कौन बचथे अउ कौन ह चिकन डिनर ला लेथे। त बहुत ही इंस्टेंट सिचुएशन है संगवारी हो, लेकिन मोला लगत है कि सबके सब बंदा जोन में ही मर जी, अउ जो जोन में है वही ह चिकन डिनर ला ले ली, काबर कि जोन बहुत ही छोटे हो चुके हवे अउ सब ला अंदर आना नामुमकिन से हो चुके हवे। त देखो संगवारी हो, का होथे यहाँ पास, अउ धड़ाधड़ बम के बरसात होथे, अउ बम के बरसात होथे। सौरभ दुबे ह यहाँ पास जोन में लगभग लगभग खतम हो गए संगवारी हो, अउ सौरभ दुबे जोन में खतम हो चुके हैं। यहाँ ताबड़तोड़ फायरिंग करते हैं संगवारी हो, अउ यहाँ पे स्नैक्स भाई मन ह चिकन डिनर ला ले लीस हे संगवारी हो। त आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेन ला हमन ला कमेंट में बताना संगवारी हो। अउ आज के वीडियो अगर अच्छा लगिस होही त हमर चैनल ला लाइक करना, सब्सक्राइब करना अउ हमर वीडियो मन ला शेयर करना संगवारी हो, ताकि छत्तीसगढ़िया में पबजी भी थोड़ा आगे बढ़ सके अउ हमन ला भी थोड़ा प्यार अउ सपोर्ट देना संगवारी हो, ताकि हमन भी आगे अउ ऐसी आप मन के इंटरटेनमेंट के लिए अउ वीडियो बनात रहिबो। त राम राम अउ जय जोहार संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अउ उही बेरा में मैं हा आप मन से विदा लेवत हवं अउ मिलबो फेर कल यही बेरा में नया वीडियो ला लेके। त तब तक के लिए टाटा बाय बाय अउ राम राम अउ जय जोहार।